का हो? अरे बाप रे, इतना गर्मी लगत बा पूरा शरीरिये पक गइल बा। एगो बात कही। अरे तो आंगनबाड़ी का पाउडरवा खत्म हो गल का? सुना ना, एगो बात सुन ला। सुनावा। सूट सलवार रजाऊ साड़ी चुभेला कमरिया में। सुना तानी ना? हाँ सुना थे। सूट सलवार रजाऊ साड़ी चुभेला कमरिया में। लेला में कसी मजा दी गरमिया